नहीं तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। अउ जो भी वीडियो में नया आए हो भाई बहनी, ते मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो लाइक शेयर कर दू संगवारी हो। मोर अभी अभी डिलीवरी होए हे संगवारी हो, त मैं बाहर में बैठे हूँ त ठंडा करत हवे, हवा चलत हे बहुत, अउ बुखार भी लगे हे, तेकर नाम से मैं ओढ़ के बैठे हूँ संगवारी हो। अउ आज मोर माँ ह सोंठ के लड्डू बनाही, कल के मोर भैया मन सामान ला डरे हे संगवारी हो, तेला देखाहूँ। अउ बने रहो मोर वीडियो में। अउ अभी अभी माँ बुलाइस हवे कि मोर बच्चा भी उठ गे हे करके, त चल जात हन संगवारी हो, सामान मन एदे हवे। इही सामान के सोंठ लड्डू बनाही। ये देखो संगवारी हो, मोर बेबी सोए हे। अउ आज हमर बड़े पापा घर मंदिर बनाए हे, तेम शिवलिंग स्थापित करे संगवारी हो। ओकर कलश यात्रा निकले हवे, जे हमर दरवाजा कर आगे संगवारी हो, त चलो देखे बर जाबो। मोर माँ ह सोंठ मन ला पीसत हे लड्डू बनाए बर। अभी पीसत हे संगवारी हो, ओकर बाद लड्डू बांधही, अउ कइसना बांधही तेल दिखाहूँ आप मन ला, त बने रहा मोर वीडियो में। त चलो संगवारी हो, कलश यात्रा सामने में आगे हवे हमर घर के, देखे ल जाबो। ये त कलश यात्रा हमर बाबू घर में आगे संगवारी हो, पूरा बस्ती ल घूमिस हे, ओकर बाद आइस हवे। अब इहाँ से निकलही त सीधा मंदिर में जाके रुकही संगवारी हो। कलश यात्रा ह हमर बड़े पापा घर शिव मंदिर बनाए हवे, उहें शिवलिंग ला स्थापित करही। त ये दे अब निकलत हमर घर से, अब जाही मंदिर में, त बने रहो संगवारी हो वीडियो में। ये शिवलिंग आगे आगे जा संगवारी हो, इही शिवलिंग ला राजिम से लेके लइस हवे मोर बड़े पापा मन ह, त साथ में मोर हस्बैंड भी गे रिहिस हवे। ये दे हमर घर के सामने में आइस हवे, त भाभी मन पूजा करत हवे, सबो झन माँ भाभी मन ह। अब ये दे सीधा मंदिर जात हे। ए लड्डू बनाए बर सब्बो सामान ला पीसत संगवारी हो मोर माँ ह। ए पीस के रख ले हे सुपा में, अउ मरसी तेल मिलात हे संगवारी हो मोर भाभी ह। कम हो गे रिहिस हे त थोड़ा अउ डाल के मिलाइस हवे। ए दे अइसने अच्छा से मिलाना हे हवे, ओकर बाद बांधही लड्डू ला। ए सब्बो सामान पिसा गे संगवारी हो, सोंठ के लड्डू बनाथे मोर भाभी अउ मोर माँ ह। ए देखव, अउ मैं खा के देखत हूँ कइसना हे तेला। वैसे तो मैं ज्यादा खा नहीं सकूँ संगवारी हो, मोला ज्यादा गर्मी गर्मी कस लागथे। मोर भाभी ल बहुत पसंद हे सोंठ के लड्डू ह। वहू खाही मोर संग। बाकी ले खाही हुई है का? हाँ, ना भाभी? हाँ। मस्त बने संगवारी हो, आप तो मन सोंठ के लड्डू खाहू मोर साथ। ए देखो संगवारी हो, मोर छोटे भतीजा लड्डू खा रहा है कारीगर। ओकर माँ नहीं आ सके त ओकर बेटा आ गए हवे। ये ना दे, दिव्यांश, दे बेटा, दे। नीम दे तोला। खाबे? दे, रखबो, हाँ? हाँ, हाँ, खाई। खा दे। ये दे, खा। खाई। सोंठ के लड्डू। खाई, ये कहा थे संगवारी हो, देखो। ओती पलट जा बेटा, फूफा। ओती पलट जा, फूफा देखी। ये। खाई। खा दे तो, खाई। आम। ये सब्बो लड्डू बन गे। अब एला सुखोए बर थोड़ा सुपा म रखे हन संगवारी हो, ओकर बाद रखबो। त आज के वीडियो म अतने बस।